जदि आपण नुआ यूजर अछंती ताले हम चैनल को सब्सक्राइब करंतु। जदि हम वीडियो आपन को भलो लागिला ताले लाइक एवं शेयर करंतु। आज हमें पढ़िबा सबु सुंदर। सबु सुंदर विषय टिके जानिबा आगे कौन छोट गपटा तापरे हमें पढ़िबा। रविंद्र बाबू तांकर नाती नातुणी माननकु डाकिकी पचारिले केउ ऋतु तांको मान को भल लागे। पिला माने जानिଛ हमर ऋतु केतोटी 6टी ऋतु ग्रीष्म वर्षा शरत हेमंत शीत बसंत। किंतु आमे साधारणतः 3टी ऋतु को भल भाबे अनुभव करिथाउ ग्रीष्म वर्षा और शीत। रविंद्र बाबू तांको नाती नातुणी मान को डाकी पचारिले जे तुमको केउ केउ ऋतु भल लागे। किए कहिला मते वर्षा ऋतु भल लागे, किए कहिला मते ग्रीष्म ऋतु भल लागे, किए कहिला मते शीत ऋतु भल लागे। तापरे नाती नातुणी माने तांको जेजे को पचारिले तुमको केउ ऋतु भल लागे। जेजे कहले मते सब ऋतु भल लागे काहेकि ना सब ऋतु रे किछि उपकार रहिछि। तेणु एथुर आमे जानले जे सब समय रे सब विपद रे आमे समान भावे ग्रहण करबा उचित। जेतेबेले जो असुविधा आसीबो सेतेबेले आमे समान भावे ताकू ग्रहण कले आमे निश्चित भावे जीति जिबा। त आमे जदि कहबा एई ऋतुटी भलो से ऋतुरे अलगा ऋतु बेलको आम मन कष्ट हबो, तो से ऋतुटी भलो अलगा आउ गोटे ऋतु आसले आम मन कष्ट हबो। तेणु सब ऋतु सब समय रे से ऋतु माध्यम रे बुझेबाकू चाहिछथि जे सब समय आमे समान भावे निज मन को विनियोग करि पाले बा समान भावे आमे ताकू ग्रहण करि पाले आमे निश्चित सुख रे रहबा। त आशा आमे विषय वस्तुटी पढिबा। रविंद्र बाबूंको घर तांको घर पछपटी गोटे छोट बगीचा अछि। बगीचाटी नाना जातिर फूल और फल गछरे पूर्ण। रोषेई पई प्रतिदिन बगीचारू किछि ना किछि परिबा मिले। उपरओଳି रविंद्र बाबू बगीचा रे काम करंती। गोटे गछ मूले बसी खबर कागज पढ़ती। तो रविंद्र बाबूंको घर तांको घर पछपटी गोटे विराट बगीचाटी अछि। बगीचा रे नाना जातिर फूल और फल सब लागिछि। रोषेई पई प्रत्येक दिन तांको बगीचारू किछि किछि पनिपरिबा मिले। फूल मध्य से प्रत्येक दिन किछि पाती। उपरओଳି रविंद्र बाबू से बगीचा रे समय काटती। से कौन करती बगीचा रे काम सरिबा परे से गछ मूल रे बसी बा गछ छाई रे बसी खबर कागज पढ़ती। आज रविवार रविंद्र बाबूंको सहित तांको नाती नातुणी बगीचा काम रे लागिचंती। पिलांक सह जेजे खुशी रे कथाभाषा हेउथांती। जेजे कहिले पिले विभिन्न ऋतु रे आम बगीचाटी किपरि देखा जाए तुमे लक्ष्य करिथिबो। पिला माने हां कहिले। तेबे कहिलो तुम भितरु काहाको केउ ऋतु भल लागे और काहेकि भल लागे। रविवार पिला मानकर छुट्टी दिन थाए तो विद्यालय बंद। तो सेही दिन रविंद्र बाबूंको सह तांको नाती नातुणी मध्ये बगीचा रे काम करती। पिलांक सहित काम करी सारिबा परे से हस खुशी रे कथावार्ता हुंती, गपसप करती। जे कहिले पिले कहले देखिया आम बगीचा रे तो विभिन्न ऋतु रे विभिन्न प्रकार फूल फल फुटे, तुमको कोटा भल लागे। तेबे कहलो तुमको कौ ऋतुटा भल लागे और काहेकि भल लागे। जे पिला मानकु पचारले तांको नाती नातुणी मानकु। तो नाती नातुणी माने जणे जणे करके कहिले कौन कहिले देखिबा। मीता कहिला मते वर्षा ऋतु भारी भल लागे। एई समय रे प्रचुर पानी मिले। गाधुआ पाधुआ धुआ धोई रे खूब सुविधा हुए। चारिआडो नुआ गछ पत्र रे सुंदर देखा जाए। बगीचारू बहुत पनिपरिबा मिले। तांकर नातुणी मीता कहिला वर्षा ऋतु ताकू बहुत भल लागे काहेकि ना ए समय प्रचुर पानी मिले। गाधुआ पाधुआ रे असुविधा हुए नहीं, धुआ धुई करबा पई असुविधा हुए नहीं। चारियारे नुआ गछ पत्र मध्य कळी थाए तो सुंदर देखा जाए। बगीचारू बहुत पनिपरिबा मिले तो ताकू सेति पई वर्षा ऋतु बहुत भल लागे। जे तांको नाती को चाहि कहिले एबे मिट्टू तू कह तोते केउ ऋतु भल लागे। मिट्टू को डाकी की पचारले मिट्टू तते केउ ऋतु भल लागे। मिट्टू कौन उत्तर देला आस देखिबा। मिट्टू पंचम श्रेणी रे पढ़े। से कहिला जे मते शीत ऋतु रे भारी भल लागे कारण एही समय गरम बा वर्षा न थाए, देह को कष्ट हुए नहीं। लोके बिलरू फसल अमल करती। बाड़ी बगीचारू नाना प्रकार पनिपरिबा मिले। सभिए मन खुशी रे पुनेई परब पाळंती।
ମିଟୁ ପଞ୍ଚମ ଶ୍ରେଣୀରେ ପଢେ। ସେ ତାଙ୍କ ଜେଜେକୁ ଉତ୍ତର ଦେଲା, ଜେଜେ ମତେ ଶୀତ ଋତୁ ବହୁତ ଭଲ ଲାଗେ, କାହିଁକି ନା ଏଇ ସମୟରେ ନା ଗରମ ଥାଏ, ନା ବର୍ଷା ପାଣି କାଦୁଅ ଥାଏ, ନା ବର୍ଷା ଥାଏ, ତ ଦେହକୁ କଷ୍ଟ ମଧ୍ୟ ହୁଏ ନାହିଁ। ଲୋକେ ବିଲରୁ ଫସଲ ଅମଳ କରନ୍ତି। ଆମେ ସାଧାରଣତଃ ଶୀତ ଋତୁରେ ଫସଲ ଅମଳ କରିଥାଉ ବିଲରୁ। ତ ଆଉ ବାଡ଼ି ବଗିଚାରେ ମଧ୍ୟ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଫୁଲ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପନିପରିବା এই ସମୟରେ ମିଳେ। ତ ସଭିଏ ବହୁତ ମନ ଖୁସିରେ ପୁନେଇ ପର୍ବ ମଧ୍ୟ ପାଳନ କରନ୍ତି। ସାଧାରଣତଃ ଶୀତ ଦିନରେ ଆମର ବହୁତ ପ୍ରକାର ପୁନେଇ ପର୍ବ ପଡେ। ତେଣୁ ଶୀତ ଋତୁଟି ମିଟୁକୁ ଖୁବ ଭଲ ଲାଗେ ବୋଲି କହିଲା। ଏବେ ବଡ ନାତୁଣୀ ମାଧବୀର ପାଳି। ସିଏ ସପ୍ତମ ଶ୍ରେଣୀରେ ପଢେ। ମାଧବୀ କହିଲା, ଜେଜେ ମତେ ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁ ଭଲ ଲାଗେ। ଏ ଋତୁରେ ବର୍ଷା କାଦୁଅ ନଥାଏ କି ଶୀତରେ ଦେହ ଥରୁ ନଥାଏ। ଚାରିଆଡେ ସଫା ସୁତୁରା। ବେଳେ ବେଳେ ଟାଣ ଖରା ହେଲେ ବି ଏହି ଋତୁ ପାଇଁ ପୃଥିବୀରେ ବର୍ଷା ହୁଏ। ତାଙ୍କ ବଡ ନାତୁଣୀର ନାମ କଣ ଥିଲା? ମାଧବୀ। ସେ କଣ କହିଲା? ସେ କୋଉ ଶ୍ରେଣୀରେ ପଢୁଥିଲା? ସପ୍ତମ ଶ୍ରେଣୀରେ। ମାଧବୀ କହିଲା ତାକୁ ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁ ଭଲ ଲାଗେ। କାହିଁକି ଭଲ ଲାଗେ? ନା ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁରେ ବର୍ଷା କାଦୁଅର ଡର ନଥାଏ ବା ଶୀତରେ ଦେହ ଥରୁ ନଥାଏ। ଚାରିଆଡେ ସଫାସୁତୁରା ଦେଖାଯାଏ। ବେଳେ ବେଳେ ଟାଣ ଖରା ହୁଏ, ମାତ୍ର ଏଇ ଖରା ହିଁ ବର୍ଷାର କାରଣ ପାଲଟିଯାଏ। କାହିଁକି ଜାଣିଛ? ଖରା ଦିନେ ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣରେ ଜଳ ବାଷ୍ପୀଭୂତ ହେଇଯାଏ ଏବଂ ହୋଇକି ତା ଘନୀଭୂତ ହୋଇ ବର୍ଷା ଆକାରରେ ଭୂପୃଷ୍ଠରେ ପଡେ। ତ ସାଧାରଣତଃ ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁ ପରେ ବର୍ଷା ଋତୁ ଆସେ। ତ ସେଥିପାଇଁ ମାଧବୀ କହିଲା ଯେ ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁ ବର୍ଷାର କାରଣ ହୋଇଥାଏ। ତ ଏଇ ସବୁ କାରଣ ପାଇଁ ତାକୁ ବହୁତ ଭଲ ଲାଗେ। ଜେଜେ ତାଙ୍କ ନାତୁଣୀଙ୍କର କଥା ଶୁଣି ଖୁସି ହୋଇ ହସିଲେ। ସାନ ନାତୁଣୀ ମିତା ପଚାରିଲା, ଜେଜେ ତୁମକୁ କେଉଁ ଋତୁ ଭଲ ଲାଗେ କୁହନା? ଜେଜେ ତାଙ୍କ ନାତୁଣୀଙ୍କର କଥା ଶୁଣି ଖୁସି ହେଲେ। ସାନ ନାତୁଣୀ ମିତା ପଚାରିଲା, ଜେଜେ ଆମକୁ ତ ଏଇ ସବୁ ଋତୁ ଭଲ ଲାଗେ। ଆମେ ତ କହିଲେ, ଏବେ ତୁମେ କହିଲ ତମକୁ କୋଉ ଋତୁ ଭଲ ଲାଗେ? ଜେଜେ କଣ ଉତ୍ତର ଦେଲେ? ଜେଜେ କହିଲେ, ମତେ ସବୁ ଋତୁ ସବୁ ମାସ ଭଲ ଲାଗେ। ଯେଉଁ ଋତୁ ହଉନା କାହିଁକି ତା ଆମର କିଛି ଉପକାର କରେ। ମିତା ତ କହିଛି ବର୍ଷା ଋତୁ, ତାକୁ କାହିଁକି ଭଲ ଲାଗେ? ତୁମେ ସବୁ ଜାଣିଛ ବର୍ଷା ଋତୁରେ କିଭଳି ପୃଥିବୀରେ ଜୀବଜନ୍ତୁ, ଗଛଲତା ପାଣି ପାଆନ୍ତି। ନଈ ନାଳ ପୋଖରୀ ଗାଡିଆ ପାଣିରେ ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଯାଆନ୍ତି। ଚାଷ ବାସ ପାଇଁ ସୁବିଧା ହୁଏ। ତ ଜେଜେ କହିଲେ, ମତେ କିନ୍ତୁ ସବୁ ଋତୁ ଭଲ ଲାଗେ ଆଉ ସବୁ ମାସ ଭଲ ଲାଗେ। ତମେ ତ ଜାଣିଛ ସବୁ ଋତୁରେ କିଛି ନା କିଛି ଆମକୁ ଉପକାର ମିଳେ। ମିତା କହିଛି ବର୍ଷା ଋତୁରେ କଣ ଆମକୁ ଉପକାର ସବୁ ମିଳେ? ନା ଚାରିଆଡେ ପାଣି ଥାଏ, ପାଣିର ଅଭାବ ଦେଖାଯାଏ ନାହିଁ। ଜୀବଜନ୍ତୁ ଗଛଲତା ସମସ୍ତେ ପାଣି ପାଆନ୍ତି। ନଈ ନାଳ ପୋଖରୀ ଗାଡିଆ ସବୁ ପାଣିରେ ଭରପୁର ହୋଇ ରହିଥାଏ। ଚାଷ ବାସ ପାଇଁ ମଧ୍ୟ ସୁବିଧା ହୁଏ। ତେଣୁ ମିତାକୁ ଏସବୁ କାରଣ ପାଇଁ ବର୍ଷା ଋତୁ ଭଲ ଲାଗେ ବୋଲି କହିଥିଲା। ଯେଉଁ ଅଞ୍ଚଳରେ ବର୍ଷା ହୁଏନି ସେ ଅଞ୍ଚଳ ମରୁଭୂମି ପାଲଟିଯାଏ। ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ତୁମେ ଜାଣିଛ? ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁ ନଥିଲେ ବର୍ଷା ଋତୁ ବି ନଥାନ୍ତା। ଖରାଦିନେ ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣରେ ନଈ ନାଳ ପୋଖରୀ ଗାଡିଆର ପାଣି ବାଷ୍ପ ହୋଇ ଆକାଶକୁ ଉଠିଯାଏ। ସେଇ ବାଷ୍ପ ମେଘ ଖଣ୍ଡ ହୋଇ ଭାସୁଥାଏ। ସେଇଥିରୁ ବର୍ଷା ହୁଏ। ଯେଉଁ ଅଞ୍ଚଳରେ ବର୍ଷା ହୁଏନି ସେ ଅଞ୍ଚଳରେ ଭୂଇଁ ଫାଟିଯାଏ, ମରୁଭୂମି ଦେଖାଯାଏ। ଆଉ ଗୋଟେ କଥା ଜାଣିଛ? ତମେ ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁ ଯଦି ନଥାନ୍ତା ତ ଆମର ବର୍ଷା ଋତୁ ହୋଇନଥାନ୍ତା। ଖରାଦିନେ ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣରେ ନଈ ନାଳ ପୋଖରୀ ଗାଡିଆର ପାଣି ବାଷ୍ପୀଭୂତ ହୋଇ ଆକାଶକୁ ଉଠେ। ତାହା ଘନୀଭୂତ ହୋଇ ବର୍ଷା ଆକାରରେ ବର୍ଷା ଦିନରେ ଭୂପୃଷ୍ଠରେ ପଡେ। ତ ଏଇ ବାଷ୍ପ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ମେଘ ଖଣ୍ଡ ହୋଇ ଭାସୁଥାଏ ଏବଂ ସେଇଥିରୁ ବର୍ଷା ହୁଏ। ପିଲାମାନେ ଖୁବ ଆଗ୍ରହରେ ଜେଜେଙ୍କ କଥା ଶୁଣୁଥିଲେ। ଜେଜେ ପୁଣି କହିଲେ, ଖରା ଦିନେ ଆମ୍ବ ପାଚେ, ପଣସ ପାଚେ, ସପୁରି ପାଚେ। ଏଇ ଋତୁରେ ତରଭୁଜ ଓ ତାଳସଜ ବି ମିଳେ। କେଡେ ସୁଆଦିଆ ଏଇ ଫଳ ଗୁଡିକ। ପିଲାମାନେ ଖୁବ ଆଗ୍ରହରେ ଜେଜେଙ୍କ କଥା ସବୁ ଶୁଣୁଥିଲେ। ଜେଜେ ପୁଣି କହିଲେ, ଖରା ଦିନେ ଆମ୍ବ ପଣସ ଆଦି ସପୁରି ଆଦି ପାଚେ। ଏଇ ଋତୁରେ ତରଭୁଜ ତାଳସଜ ଆଦି ମିଳେ। ତ କେତେ ସୁଆଦିଆ ଏଇ ଫଳ ଗୁଡିକ। ତ ଗ୍ରୀଷ୍ମ ଦିନ ଏଇଥିପାଇଁ ଭଲ। ଏଇସବୁ ପନିପରିବା ମିଳେ। ଆମ୍ବ ପଣସ ଲୋକମାନେ ଖାଇବାକୁ ପାଆନ୍ତି। ତ ଏଇଥିପାଇଁ ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁ ଭଲ ବୋଲି ସେ କହିଲେ। ପିଲାମାନେ ଖୁସିରେ ତାଳି ମାରିଲେ। ଜେଜେ ପୁଣି କହିଲେ, ଶୀତ ଋତୁ ବି ସେଇଭଳି ମନ୍ଦ ନୁହେଁ। ଏଇ ଋତୁରେ କେତେ ଜାତିର ଫୁଲ ଫୁଟେ,
केते जातिर पनीपरिबा चाष करा जाए, केते प्रकार फसल मध्य अमल करा जाए, बाटघाट परिष्कार थाए। तेणु सब ऋतु आम पई भल। सब ऋतु सहित आमे निजको खाप खुआई चलिबा उचित। पिलामाने खुशी रे ताली मारले जेजेंको कथा सुनिकी। जेजे पुणी कहले शीत ऋतु भी किछि खराब नुह, शीत ऋतु भी बहुत भल। काहेकि ए ऋतु रे विभिन्न जातिर फूल फुटे, विभिन्न पनीपरिबा चाष करा जाए एवं फसल अमल करा जाए, बाटघाट परिष्कार देखा जाए। लोक माने शीत रे चारिआडे निआं पिउथांती, विभिन्न प्रकार रंगीन पोशाक सब शीत पोशाक परिधान करथांती। तेणु शीत ऋतु मध्य बहुत भल। तो शीत ऋतु विषय से कहले जे पिला मानकु, पिला माने सब सुनिले वर्षा ऋतु रे कौन हुए, ग्रीष्म ऋतु रे कौन हुए, शीत ऋतु रे कौन हुए। तो जे कहले सबु ऋतुर किछि विशेष गुण अछि। तेणु सबु ऋतु रे आमे निजको खाप खुआई चलिबा उचित। पिला माने जेजेंको कथा सुनी कहिले जेजे हमर ठीक कथाटिए कहले। पिला माने जेजेंको कथा सुनी कहिले जेजे हमर भल कथाटिए कहले। सबु ऋतु रे तो किछि विशेष गुण अछि, तो सबु ऋतु भल। तो जेजे हमर भल कथाटिए कहले बोली कहि पिला माने बहुत खुशी हेले। पिला माने विषय वस्तुटी पढिलो, एबे भिडियोटी को बारंबार देखिबो और अभ्यास करियो। यदि आपण नुआ यूजर अछंती ताहले आम चैनल को निश्चय सब्सक्राइब करंतु।